न्यंमि पासापिं, थ्व हे बछलागा दशमी, अथे धइगु वैशाखया 31 गते सत्यमोहन जोशीया तिथिकथं 116 दँया जन्मदिं खः। वय्कःयात लुमंकाः श्रद्धाञ्जली बीकथं वय्कलं च्वयातःगु न्यूजिल्यान्डमा पहिलो नेपाली नांगु सफुतिइ च्वंगु च्वसु नेपाल भाषां भाय् हिलाः न्यंमिपिनिगु न्ह्यःने ब्वये त्यना। थ्व च्वसु सत्यमोहन जोशीजुं च्वयाः विक्रम सम्वत 2049 सालय् लोकेश्वर प्रकाशनं पिकयातःगु खः। थ्व सफुतिइ सत्यमोहन जोशी को यो कृति शीर्षकया जनकलाल शर्माया मन्तव्य व च्वमिया भूमिका नाप सत्यमोहन जोशीया दुर्लभ निपाः किपा नं दु। थुकी थीथी शीर्षकया 21पु च्वसु दुथ्यानाच्वंगु दु। न्ह्यब्वये त्यनागु छपु च्वसुइ न्यूजिल्यान्डय् 60 दँ पुलिके बुराबुरीतय्त सरकारं वृद्ध भत्ता बीगु खँ न्यनाः च्वमि अजू चायाः थःपिनि देशय् 60 दँ दय्काः वृद्ध भत्ता बीम्ह राष्ट्रिय नेता गुगु युगय् बुइगु जुइ धकाः च्वयातःगु खँ नं लुमंके बहःजू। आः न्यनादिसँ, थ्व हे सफुतिइ च्वंगु च्वसुया नां आल्पस अर्थात् आल्पस हिमाल व स्काइलार्क झंगः। आल्पस हिमाल व स्काइलार्क झंगः। च्वसु थथे न्ह्याइ। दक्षिणी तापुं लिहां वये न्ह्यः मिस्टर ब्रेट व श्रीमती ब्रेटं जितः इमि दनाच्वंगु छेँ क्यनेत ब्वना यंकल। छम्ह हे ज्यामते मतसे कलापाथ निम्ह जानाः लाइलाइबलय् दनाच्वंगु व रेइन्फोर्स्ड कंक्रिटया छेँ गुला बिकाः बल्ल तल्ल छता चाल। इमिगु साहस व लगनशीलता तथा छेँ दनिगु ग्वसाः खनाः जि तसकं गजब जुल। थौंकन्हय् ढाँचायागु बंगला थें च्वंगु भ्वछिसित गाक्क दनेत्यंगु छेँ तसकं हिसिचा दु। मिस्टर ब्रेटं नागबेली काःगु यःबुँ लँ पुलाः आल्पस न्यूजिल्यान्डय् च्वंगु हिमाल पहाड क्यने यंकेगु धकाः मुंबलय् थ्यनेकथं कार ब्वाके यंकल। थाय्‌थासय् कार ब्वाकेगु कम यानाः गनं कार दिकाः नं वं जितः अनयागु खँ ककं यंकल। छथाय् वय्कलं जितः ल्वहंयागु अंगः दनातःगु च्यापसः क्यन। लँय् छुं खन कि श्रीमती ब्रेटं नं भाःतम्हय्सित मोटर दिके बियाः जितः धाइ, "जोशी पाजु, हुँकन पाखाय् फैगः स्वयादिसँ सा।" अले जिं धाःसा निगः मिखा जक खनेदय्क म्ह छम्हं झ्याम्पलां झ्याम्पलां सँ दुपिं प्वातिप्वाति ल्ह्वंपिं फैत स्वयाः मनमनं धया, न्यूजिल्यान्डयागु ऊन व ला हलिमय् नांजाःगु कारण उकिं हे जुया। हानं मेथाय् छथाय् वं जितः क्यनातल, "जोशी भाजु, स्वयादिसँ, उखेपाखे सलयागु बथान। तुतिसं प्वाँय् प्वाँय् दुपिं ततःधिकःपिं सलत जिमिथाय्पाखे स्वयाः वल। थन गामय् गाधा सालेत व हल्लो जुतय् याइपिं थज्याःपिं सलत हे जुयाच्वन।" अले जिपिं गनं नागबेली काःगु लँ, गनं बेबी क्वःगु लँ व गनं पहाड फुचाय् माथं वंगु मूलं चिचिमागु सिमा दुगु द्वम्बोचाय् थ्यंकाः दिना। अले अन हे पलख जिमिसं झासु ल्ह्वना। व थाय् तसकं न्ह्याइपुसे च्वं। पूर्वपाखे दक्षिणी प्रशान्त महासागरया मिखां न्ह्याये मदुगु दृश्य, पश्चिमपाखे झ्वलं खनेदुगु आल्पस हिमालयागु ज्वः मदुगु न्ह्याइपुसे च्वंगु दृश्य। मिस्टर ब्रेटं दुर्बिनं स्वयाः धाल, "जोशी भाजु, थनयागु थ्व आल्पस धइगु थनयागु हिमालय खः। थ्व चिजाः जूसां च्वापुं त्वपुयातःगु दु।" अले जिं नं दुर्बिनं व आल्पस हिमालयागु च्वकात थःगु मिखा न्ह्यःने हया। थुबलय् जितः व हिमालयागु च्वकायागु बांलाःगु दृश्यं जितः थःगु देश झसझस लुमना वल। अले जिं अनायास न्ह्यसः याना, "मिस्टर ब्रेट, छि काठमाडौंलय् च्वनाबलय् नगरकोट झायागु दु ला?" जिगु न्ह्यसलं मिस्टर ब्रेटयात धायेलामाय् काठमाडौं थ्यंकल। अले वं पुलांगु खँ लुमंकाः धाल, "दु, जि अन वनागु दु। काठमाडौंनं ख्वपय्, ख्वपं खरिपाटी, खरिपाटीं नगरकोट। व नगरकोट ला तसकं न्ह्याइपुसे च्वंगु प्राकृतिक थाय् खनी। अनं खवय् स्वल कि गोसाइँकुण्ड व गणेश हिमाल खनेदु। हानं जवय् स्वयेबलय् यचुसे च्वंगु आकाश खनेदइ धाःसा गौरीशंकर हिमाल, माउन्ट एभरेस्ट बांलाक हे खनेदु। गुपाय्सकं गजबगु थाय् व।" हानं वय्कलं काठमाडौं लुमंकाः धाल, "जोशी भाजु, जि ककनी नं वनागु दु। अन खनेदइगु च्वापुया च्वकात ला जिमि थन आल्पस पहाड थें सत्ति। अन खनेदुगु दस्वय् सत्तिक च्वंगु हिमालयया नां ग्व छु धाये मफुत।" अले जिं वयात धया, "लाङताङ हिमाल खः कि?" व न्हिलाः धाल, "ओहो, गुपाय्सकं ल्वःमंगु खः, छिसं पाय्छि हे धाल, लाङताङ।" अले जि अनयागु हिमाल दृश्य स्वःगु स्वलं जुल। पलख जाय्काः श्रीमती ब्रेटं ख्याः यानाः धाल, "जोशी भाजु, छु जुल छितः? छिसं जिमिथाय् थनयागु च्वापु गुइनं हिम मानव अर्थात् यति न्यासि वनाच्वंगु खन कि छु?" जि झसंक वन, अले धया, "न्यासि वनाच्वंगु ला मखु, तर छुं ब्वयाच्वंगु धाःसा खना।" अले मिस्टर ब्रेटं धाल, "जोशी भाजु, थन जिमिथाय् आल्पसय् च्वापु गुइँ च्वनीपिं वाउँभोत व ह्याउँसे च्वंपिं चलात दु। छिसं इमित खन कि छु? ग्व स्वये गन दु?" जिं वयात दुर्बिन बिया। दुर्बिनं स्वयाः मिस्टर ब्रेटं धाल, "खः खः, छिसं पाय्छि हे धाल, इपिं थन च्वंपिं च्वापु गुइँया वाउँभोत खः।" थुबलय् अन फैगलय् च्वंम्ह खिचा ज्वनाः छम्ह दाह्री दुम्ह फैजवाः वल। जिमिगु चःपः खनाः वं जिमिके न्यन, "गन वनेत वइपिं छिपिं?" मिस्टर ब्रेटं वयात लिसः बिल, "माउन्ट कुक स्वयेत वइगु।" जिमिगु खँ न्यनाः बुरा दंग जुल। अले अनया थचक्क फ्यतुनाः न्ह्यःने चुलिंचू च्वंगु आल्पस मध्ये दस्वय् तःजाःगु च्वका क्यनाः धाल, "झी हेलारी थाहां वनीगु माउन्ट कुक हुँ व तापाक खनेदुगु च्वापु गुँ ला खः नि। छिमिसं खंके मफु कि छु?" अले जिपिं नं पाः पाः यानाः बुरां पतिनं सुयाक्यंगु माउन्ट कुकयागु च्वका खंकेत दूरबिन ज्वना। थुबलय् व बुरां जिगु छेनय् च्वंगु तपुलि स्वयाः न्ह्यसः यात, थ्व सु मनू लय्? अले मिस्टर ब्रेटं व बुरायात जिगु म्हसीका जक छु बिल, व बुरां जिगु ल्हाः क्वातुक ज्वनाः धाल, झी थन च्वंपिं मनूत नेपालय् वनाः च्वापुइ थाहां वनीगु, नेपालय् च्वंम्ह मनू थन झीथाय् आल्प्स स्वः वइगु, गज्याःगु संयोग हे ला हो। अले व बुरां थःगु छुकिं बिकिंगु वा खनेदय्काः जिके न्ह्यसः न्यन, जोशी पाजु, माउन्ट एभरेस्टयात छिमिगु भाषां छु धाइ ले? जिं लिसः बिया, सगरमाथा। बुरां हानं न्यन, अथे धइगु छु खः? जिं धया, सगर हे छ्यं दुगु च्वापु गुँ। जिगु खँ न्यनाः बुरा दंग जुल। वं हानं माउन्ट कुकया क्यनाः धाल, स्व, जिमि थन च्वंपिं आदिवासी माओरीतय्सं नं माउन्ट कुकयात वरान्गी धाइ। थुकिया माने खः सुपाँय् पिचाय्कीगु च्वापु गुँ। थ्वयागु जाः 12,349 फुट दु। थ्वया च्वकाय् 10,000लां च्वापु त्वपुयाच्वनी। अले जिं नं व बुरा जिल्ल जुइक धया, जिमिथाय् नेपालय् ला हिलारी नाप नापं माउन्ट एभरेस्टया च्वकाय् थ्यंकूम्ह तेन्जिङ शेर्पा बूगु थाय् हे 13,000, 14,000 फुट च्वय् लाः। अले बुरां म्ये वान्यानाः धाल, हँ, अथे ला? व बुरायागु खँ न्यनाः जितः वइके छगू खँ न्यने मास्ति वल। अले जिं न्यनं न्यना, थन एडमन्ड हिलारीयागु छेँ गन थाय् लाः? अले बुरां हानं हहहह यानाः न्हिलाः लिसः बिल, व ला अकल्यान्डय् च्वंम्ह मनू, उत्तरी टापुयाम्ह, थन क्वय्पाखे वइगु छेँ मदु। तर व थन पासापिन्थाय् च्वनावनी। इमिथाय् उत्तरी टापुइ चिचिधंगु ज्वालामुखी पहाड जक दु। उकिं अल्पसय् थाहां वनेत थन हे च्वं वइ। च्वापु गुँ थाहां वनेत वं अभ्यास याइगु थाय् थ्व हे खः। थन हे च्वनाः वं 5 दँ तक अभ्यास यात। उकिं ला वं छिमिथाय् च्वंगु माउन्ट एभरेस्टय् थाहां वनेत ताःलाःगु। जितः एडमन्ड हिलारीया बारे मेगु नं न्यने ला न्यने ला धइथें जुयाच्वन, प्वाक्क न्यना, एडमन्ड हिलारी आः थुखे अल्पस दुथाय् च्वं झाइ मखु ला? जिगु खँ न्यनाः बुरा अजू चायाः जितः धाल, व थन वइ मखु, छाय् वइ? व माउन्ट एभरेस्टय् थाहां हे वने धुंकल, नाइटहुड पद नं काये धुंकल, आः थन च्वय् वयाः वं छु काये दइ? थुलि धाये धुंकाः बुरां हानं छुकी बुकीगु वा खनेदय्क जितः क्यनाः धाल, छ नेपालय् च्वंम्ह मनू, थुखे वःबलय् जिमिथाय् छेँय् वनाः छगू कफी तुना हुँ, मज्यू ला? हुँ, सिथय् कुनय् च्वंगु छेँ जिगु हे खः, चेरीमा नं जिगु हे खः। बुरां थुलि धाये धुंकाः हानं जिं वइके न्यना, छिथाय् छेँय् सु सु दु ले? बुरां छुकी बुकीगु वा ब्वयाः हानं न्हिलाः धाल, सु दइ मेपिं? छम्ह बुरी दु। बुराया दुने खँ न्यनाः न्ह्याइपुसे च्वन। जि पलख स्वःगु स्वलं जुल। थुबलय् श्रीमती ब्रेटं जितः धाल, जोशी पाजु, थन जिमिथाय् देशय् 60 वर्ष दत कि दक्वसिनं वृद्धावस्थाया भत्ता काये दइ। जिं छुं धाये मलायेवं मिस्टर ब्रेटं थः कलाःयात धाल, जोशी भाजु, थन झीथाय् देशय् तथ्यांकया बारे अध्ययन याः झाःगु, थज्याःगु खँ दक्व वय्कलं स्यू। अले बुरां खँ थूथें यानाः हानं खँ तन, खः नि, जिपिं बुराबुरी निम्हं 60 वर्ष पुले धुंकल, जिमित 60 वर्षयागु भत्ता वः। जिपिं बुराबुरीतय् खर्च यायेगु लँपु हे थ्व हे ला खः नि। 60 वर्षया भत्ताया खँ न्यनाः जि हानं जिल्ल जुल। जिं मनमनं धया, थःपिनि देशय् जुल, जब थ्यनी खुइद अले पीद। अर्थात् जब पुग्यो 60, हातमा लाठी। गामय् च्वंपिं साजवाःतय्त खुइद दय्काः बीगु भत्ता बीम्ह राष्ट्रिय नेता गुगु युगय् बुइगु जुइ। प्यखें न्ह्याइपुसे च्वंगु दृश्य बांलाक खनेदुगु द्वंबलय् थथे हे न्ह्याइपुगु खँ जुयाच्वंबलय् क्वय् च्वंगु बनं छम्ह चिकिचा धिकाम्ह झंगः फुत्त ब्वयावल। जिमिगु छ्यंफुसय् आकाशय् पपू फाता फाता यायां छगू हे थासय् चाचाः हिलाः ब्वयाच्वन, दिनाच्वन। अले तिरतिरत्या, हुरहुरत्या हालाच्वन। हानं फय् धालय् लानाः व झंगः क्वय् क्वय् थ्यंक क्वहां वल। हानं बल यानाः च्वय् आकाशय् ब्वया वयाच्वन। हाकुसे व सीसे च्वंम्ह चखुंचा धिकःम्ह व झंगःयात जिं एकसुरं स्वयाच्वनागुलिं ख्याः यायेमाःम्ह बुरां जितः धाल, थन जिमि गामय् स्काइलार्क धइम्ह झंगः थ्व हे खः। थ्व झंगः तसकं चलाख। थ्वं थन क्वय् बहनिया पूर्वय् स्व दय्कातःगु दु धाःसा पश्चिमपाखे क्वहां वनाः पूर्वपाखे थ्व वनी। अथे हे दक्षिणपाखे स्व दय्कातःगु दःसा उत्तरं क्वय्पाखे वनी। थथे छाय् याःगु जुइ धाःसा वइगु स्व मेपिन्सं सीकी धकाः अथे छलय् याःगु हं। फैजवाः बुरां जितः स्काइलार्क झंगःयागु बाखं कनाच्वन। जितः धाःसा थुबलय् नांजाःम्ह अंग्रेजी कवि शेलीया स्काइलार्क प्रति टु अ स्काइलार्क धइगु नांजाःगु कविता ब्वनेगु लुमना वल। अले अथे हे जितः कण्ठ वःगु अंग्रेजी कविताया निगू श्लोक जिगु म्हुतुं पिजुल। जिगु म्हुतुं शेलीयागु कविता न्यनाः मिस्टर ब्रेट व श्रीमती ब्रेट अले व बुराम्ह मनू छक्क जुल। मिस्टर ब्रेटं ला जितः कवि हे ताय्काः धाल, जोशी भाजु, छिगु लुमंकेगु शक्ति ला तसकं च्वछाये बहःजू। छि नं नेपाःयाम्ह नांजाःम्ह कवि जुइमाः। जिं मुसुक्क न्हिलाः धया, कविता न्यंकेवं कविता न्यंकीम्ह कवि जुइ ला? जिगु खँ न्यनाः व वा छुकिं बुकीम्ह बुरां धाल, कवित खँ ल्हायेगुलिइ चंख जुइ धाःगु खः खनी। अले पलख बुरा न्हिलाच्वन। धारामारां व स्काइलार्क झंगः अन हे जिमि जःखः क्वय् क्वहां वन, अले वनय् दुने बेपत्ता जुल। जि थःगु बिचारय् दुन। सूर्द्यः बिनं मिस्टर ब्रेटं व बुरायाके क्षमा फ्वनाः धाल, छिगु छेँ सि हे सिल जिमिसं, थौंत लिबाय् नं, आः जिपिं वने। अले बुरा नाप ल्हाः मिलय् यानाः जिपिं अनं लिहां वया। उखुन्हु चान्हय् म्हगसय् जिं व हे बुराम्ह मनू म्हन। उबलय् नं वया छुकिं बुकिंगु वा खनेदय्क न्हिलाः वयागु म्हुतुं व हे खँ पिहां वयाच्वन। जिमि थन च्वंम्ह मनू नेपालय् वनाः च्वा बुकिं थाहां वनीगु, नेपालय् च्वंम्ह मनू थन जिमिथाय् आल्पा स्वः वइगु। गज्याःगु संयोग। अले थथे दक्षिण टापुइ मिस्टर ब्रेटया पाहां जुयाः रांगातिरा, रांगातिरा धइगु आदिवासी माओरीतय् छम्ह नांजाःम्ह नेताया नां खः। रांगातिरा नांयागु लःजहाजं हानं जि उत्तर टापुया न्यूजिल्याण्डया राजधानी वेलिङटन हे लिहां वया। च्वसु क्वचाल।